जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्नो ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज मोर दाल धोई चलत हावे, छिलका वाला दाल। और छिलका वाला दाल हा जैसे छिलका नहीं निकले संगवारी हो, तो आप मन ला एक नया ट्रिक भी मिल जाही देख के कि एला जो बोरी होथे, धान वाला बोरी, ओमा मतलब रगड़ के धोना है, जेमा छिलका जल्दी चले जाथे। तो मैं वैसने धोत हूँ। तो देखा, आज मैं बड़ी बनाहूँ, और बड़ी बनाहूँ तो दाल धोवत हावों, छिलका वाला बड़ी। और ऐसे में हाथ में रगड़बे संगवारी, बहुत ज़्यादा मेहनत लगथे, और ऐसे में थोड़ा से कम। तो देखो, कम मेहनत वाला भी अपना सकथो आप मन ह, नया ट्रिक हरे आप मन बर। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ धोवत हूँ दाल। और बहुत सारा दाल भिगोए हावों संगवारी हो, काबर कि अकेला बर बहुत ज़्यादा होही, 2-3 किलो हरे। और मैं एकर बर बड़ी बनाहूँ करके। तो देखो, सब ला कैसे घसत हावों, जेमा छिलका निकाले बर। और संगवारी हो, आप मन भी ऐसे कर सकथो। और संगवारी हो, आज मैं यहाँ बड़ी बनाहूँ, तो ये दोपहरिया के बेरा हरे, नहा धो के से मतलब मैं यहाँ ये दाल धोवत हावों। तो ये तरफ मैं यहाँ नहीं सकत रहेंव संगवारी हो, तो ये दे धोए बर आगे आर्यन के मम्मी ह। अउ आर्यन के मम्मी ह बोरी में करत हवय, अउ मैं थोड़ा से सीमेंट वाला एहे में करत हवों, ताकि जल्दी निकल जाए करके। अउ बहुत ज़्यादा साफ करना पड़थे संगवारी हो बरी के ला, मतलब काबर कि ये बड़ी सीधा सफेद दिखने वाला, दिखना चाहिए। तो छिलका वाला में बहुत ज़्यादा मेहनत लगथे। तो चलो, मैं बनाने वाली हूँ बड़ी। और संगवारी हो, आप मन देख लो, जेन ला जेन ला दार धोना है, तो ऐसे ट्रिक अपनाहू, मतलब बोरी में कर लूहू, काबर कि एमा पानी के भी बचत कम होथे और दाल भी अच्छा से धुल जाथे। तो चलो फिर मैं अब बनाहूँ रखिया, रखिया करहूँ, काबर कि रखिया ला मैं दार ला ओकरे बर धोए रहेंव संगवारी हो, जल्दी होही करके। और साथ में मैं रखिया ला भी करवत हावों, करके करहूँ। अभी रखिया ला करहूँ, मोर बेटी और आर्यन के मम्मी दोनों तीनों झन करवत हन। ओकर बाद पहुँच गे संगवारी हो, दाल वाल ला मैं हा पिसवाए बर भेज चुके हूँ। तो चलो, इधर रखिया माढ़े अउ दो तीन ठो मैं एक साथ करत हावों। और चलो संगवारी हो, फिर स्टार्ट हो भी गे बरी बनाए के। तो देखो, मैं हा अउ हमन तीनों झन बरी बनात हन। और संगवारी हो, देखो बरी कैसे एकदम सफेद दिखत हावे, काबर कि ये सफेद दिखथे तभी अच्छा लगथे संगवारी हो, पकथे भी। और थोड़ा से बनाए के बाद थोड़ा से हल्का हल्का, थोड़ा से ज़्यादा नहीं संगवारी हो, हल्का से बदले आए के हे हो गे हे, थोड़ा से उतना ज़्यादा अच्छा से घाम नहीं दिखत हे। तो चलो देखो फिर बनाई ला। और संगवारी हो, शुरू से आखिरी तक देखो, और नया हो तो मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो। ये साइड और बना रहे हैं संगवारी हो, ये पहले दिन के हरे, और हरे जस्ट आज के इधर ही मैं बहुत ज़्यादा बरी बनावत हावों। और देखो, नजर नहीं लगही करके मैं मिर्चा भी रख देंव संगवारी हो। आप मन ला लाल लाल दिखत हे, पास से दिखावा देत हव। ये देखा, ऐसने बरी बनाए के बात कर दहू तो थोड़ा से अच्छा, मतलब बड़ी ज़्यादा अच्छा सफेद रहिथे कथे, और नजर नहीं लगथे। साथ में एक तुलसी के पत्ता, मतलब यही कर दहू, लगा दहू ऊपर में, ऊपर से वो ज़्यादा मतलब यही नहीं है कथे। तो चलो, बड़ी मन ला देखो, कितना सारा बड़ी बना हों तेला, और थोड़ा से हल्का से, एकदम ज़्यादा नहीं, थोड़ा से हल्का से बदली और धूप, बदली धूप होथे संगवारी हो, जैसे मैं डरत रही हूँ कि बड़ी ये खराब हो जाही करके, लेकिन उतना में चल जाही, कुछ नहीं हो। तो देखो, आर्यन और पहुँचे हे संगवारी, ओकरे बर ज़्यादा करीब से दिखावत हावों। और संगवारी हो, देखो ये ब्लॉग ला शुरू से आखिरी तक देखो। तो चलो, बन चुके हे इस साइड और नीचे जाबो फिर। तो देखो संगवारी हो, हल्का से फिर आगे बादल और फिर धूप, वो मतलब अचानक से धूप, अचानक से बदले टाइप के आ जाथे संगवारी हो, मोला नहीं है करन। तो चलो फिर अब नीचे के साइड जाबो हमन ह, और नीचे के साइड जाबो, बन चुके हे बड़ी। तो संगवारी देखो, इस साइड हमर नारियल, नारियल कैसे फले हे, बहुत ज़्यादा फले हे, दिखत होही आप मन ला पास से दिखावत हूँ तो।